आज माछ तरकारी होती देखु माछ देखा केते पीस माछ दे मो मम्मी 1 2 एटा मुंडटा 3 4 आम 3 जन खाऊ मम्मी जमा 4 पीस दे मम्मी आ माछ कौन कलु किलो तू केते खाइलु कि 2 किलो खंड माछ रखी केते खाइलु आ तू सेटा कौन कर दला दली हो बोधे हाँ कंचा लंका रसुण रेडी ए बैगण दला हल लुण पकाउन तो सर ये तो खाया बसीगला देखुन मोटी तू जा जा एटू तू तू खाई पारुनु ये टे झोल नब ये गोलैब गोलै सारिकी तापर माछ खंडे नब कंटा टिके देखियो आगे कंटा देखियो सका मोर कंटा लग जाए बहुत कष्ट बाहर